बआ बेद्दन, पहियारिन या पद्दातारिन, थोड़ा सा लाइन नू हिजु बरोर कहे कि ये झंडा, ई जतरा स्थल नू झंडा गड़आ की शुरुआत नमा ननोत और लगभग तैयार मंजकी केरा झंडा। लाइन नू रओर हिजु। और नम्है अगुवा कोहा ददस चितरंजन उराँवस ये जतरा स्थल नू झंडा गड़ा की इस जतरा स्थल गही मनोबलन ऊंचा ननोस और साथ नू मोरहा उराँव रअदस और हेद्दे गेच्छा ती बरचका पहियर भी रअनर और साथ नू पद्दातर भी रअनर। आरिन होरमारिन बआ चाहोन कि ई झंडा गड़ना तरा चइल बरोर और झंडा गड़ा की पहले फिर पूजा पाठ भी मनो झंडा गड़ना के साथ साथ। ए बाबू, तुम लोग एक साइड हो, एक साइड हो, एक साइड आगे तरफ। कोरम पर। सटरा, सटरा, थोड़ा सटरा। पानी यहाँ से मत छिड़का दे। आगे आवा ना, पीछे वाला, सामने आवा, सामने आवा। तनी गोलाकार करा नहीं, गोलाकार बनावा नहीं, तनी। ऐसे हो जावा सीधे। लाइन बनावा ताकि सुविधा हुई। सब दिखे चाहिए। पान में रस करा दे। बाहर खानदान तक। आगे, आगे तरह ना चाहिए, आगे बढ़ो। आगे बढ़ो।